काबर देखत हस? लान तो दे हा, चुपचाप खा। त सुक्खा बासी भा ला खाहूं, साग नहीं हवा? साग रही त तो रांधहूं। कइसे बात करथस यार तें हा? अभी 2 दिन पहिली बुधवारी बजार ले दू झोला साग लाने हंव, अउ साग नहीं हे बोलथस तें हा? जम्मो साग ह सर गे रहिस। सरहा सब्जी ला लाने रहेस पूरा, अउ थोड़ बहुत बाच गे रहिस हे, तेला मुसवा मन खा दिस। अच्छा ठीक हे ना भाई, दू थान पताल के चटनी पीस देते, उही म खा लेतेंव। एक दिन बिना साग अउ बिना चटनी के खा लेबे त मर नहीं जाबे? एक काम कर, नून ला, अउ दू ठन गोंदली काट के दे बस, उही म खा लूं बस। खाना हे त खा, जादा चोचलाबाजी झन कर, रंग रंग के नखरा करत रहिथस। मैं नखरा मारत हंव? दू ठन गोंदली काट के दे बर तो जांगर चिलाथे, जांगर चोट्टी। ए, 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 जुबान संभाल के बात कर। मैं का तोला जांगर चोट्टी दिखत हंव? बिहनिया 4 बजे ले उठ के रात के सुतत तक ले पूरा घर के काम बुता ला का तोर दाई ददा मन आके करत हे? जादा बात करथस। ए जी परही कतर के, मैं दाई ददा झन उठा, समझ गे? अउ तोला काम बुता करे म अतेक विकराल कष्ट होथे, त अपन दाई ददा ल बुलवा ले, काम बुता ल करवा। ए, तैं फालतू बात मत कर। मोर दाई ददा मन का सात जनम के तोर घर के नौकर लगे हे, जेन आके काम करही? त ओकरो जांगर नहीं चले का वो? ओमन भीख मांग के खाथे का? दे दे दाई, दे दे माई बाप। त तैं भिखारी, तोर ददा भिखारी, तोर बबा भिखारी, तोर पूरा खानदान भिखारी। तभे तो कड़हा कोतरा सब्जी मन ला लान लान के पूरा घर म भरत रहिथा। मोर तो किस्मते फूट गे, जेन तोर जइसे आदमी से मोर बिहाव ला कर दिस। हो, हो, हम तो भीख मांगन, अउ मोर पूरा खानदान भिखारी हे। तभे तोर घर ले ना, तोला भीख मांगे लाने हंव, अउ तोर बाप, अउ तोर बाप बड़े पति, अपन घर के सबसे सरहा, सबसे बेकार, अउ सबसे खइता चीज ला मोर संग लगा दिस। मोर तो साले किस्मते खराब हे। हाँ, त तू सरहा, मोला कीरा लगे हे, मैं बस साफ हंव। त आ, चाट ले मोला, आ, आ। अरे साले, मैं भिखमंगा हंव, गरीब हंव, लेकिन कुकुर नो हंव, जेमा तोला चाटहूं, समझ गे? अउ तोला चाटे ले अच्छा हे, मैं जहर ला चाट के सुसाइड कर लंव।